मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज मुंगेली जिला के फरहदा गांव में भक्त माता कर्मा के मंदिर के प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम समारोह म शामिल होइन। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ में भक्त माता कर्मा के अलग-अलग अनुयायी मन कतकोन जिला में निवास करत हें। उनकर कहना रहिस हे कि छत्तीसगढ़ के लोक संस्कृति अउ जीवन म ऐसे देवी देवता के विशेष महत्व हे, जेमन समाज विशेष पर नैतिकता और आदर्श स्थापित करिन हे। मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ में हर संप्रदाय के एक बड़े मुखिया हे, जेकर भगवान के स्थिति ऐसे प्राप्त होए हे। उनकर ये भी कहना रहिस हे कि छत्तीसगढ़ में दंतेवाड़ा से लेकर के सरगुजा तक लोगन अपन गांव में बूढ़ा देव से लेकर के प्रकृति ला भी देवी देवता मान के पूजा करथे। ये कार्यक्रम में स्थानीय जनप्रतिनिधि मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।